नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। चम्पावती स्मृति मेडिटेसन जुम कार्यक्रमय् सहभागी जुयाः बिज्यानाच्वंपिं सकसित नं वैशाख पूर्णिमाया उपलक्ष्यय् सकसित नं शुभकामना दु। गुथिं तुं हे सकसित तिरत्नया आशीर्वादं निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः दकसिबय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। थौं झी सकसित नं तसकं हे महत्त्वपूर्ण दिं। आः सुथंनिसें विभिन्न धर्म प्रवचन वा कार्यक्रमय् सहभागी जुयाः छलपोलपिं सकसिनं यक्व हे न्यने बिज्याये धुंकल जुइ। थौंया विशेषता झी भगवान शास्ताया जन्मलाभ, सम्यक सम्बुद्धत्व प्राप्ति नापं महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु त्रिसंयोग चूलाःगु उत्तमगु दिं खः, थ्व वैशाख पूर्णिमा दिं धकाः धइगु। अय्‌जुयाः बौद्धपिं जुयाः झी सकसित नं तथागत सम्यक सम्बुद्धयागु जन्मलाभ, बुद्धत्व लाभ, महापरिनिर्वाण जूगु थ्व स्वंगू चूलाःगु दिनय् झी दान, शील, भावना कथं त्रिविध पुण्य कार्य सम्पन्न याना वनेगु झी सकसिया कर्तव्य का। आः थौं जुमय् नं थ्व गुगु वैशाख पूर्णिमाया उपलक्ष्यय् थ्व विशेष कार्यक्रम झी सम्पन्न यायेत्यनागु जुल। दकसिबय् न्हापां छलपोलपिन्त लुमंकी, झी पुन्हिबलय् झी बौद्ध उपासक उपासिकापिं उपोसथ शील समाधान जुइगु तसकं महत्त्वपूर्ण जू। मेबलय् नित्य शील कथं झी पञ्चशील समाधान जुइगु खःसा पुन्हिबलय् विशेष यानाः वैशाख पूर्णिमा खुन्हु छपिं उपोसथ शील कथं अष्टशील कयाः समाधान जुया बिज्यानाच्वंगु जुल। ला तसकं बांलाः। अष्टशीलयात उपोसथ शील धकाः धाइ का। ला झी उखुन्हु जिं धर्म उपदेश कनेबलय् झी धर्म मथुयाच्वंगु इलय् भगवान बुद्धया शरणय् मथ्यंबलय् झी विभिन्न उपोसथ च्वनी, व्रत च्वनी। उखुन्हु थुकिया विषयलय् खँ जुल। व व्रत च्वनेगु सट्टा भगवान शास्तां झीत पुन्हिबलय् गृहस्थीपिं जुयाः उपोसथ व्रत च्वनेगु वसपोलं झीत आज्ञा बिया बिज्याःगु का। उपोसथ व्रत धकाः धइगु हे छु? अष्टशील समाधान जुइगु। अष्टशील समाधान जुइगुलिं झी प्रायः नेपालय् झी यक्वसिया बिचाः याइ छु ले धायेबलय् विकाल भोजनयात जक विशेष कथं स्वइगु का। मेगु शीलया बारे उलि वास्ता मरु। छपिन्सं नं बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। उपोसथ शील धकाः धइगु 12 बजे लिपा मनयेगु जक मखु का। तर झी यक्वसिया अष्टशील धकाः धायेसाथं हे 12 बजे लिपा मनयेगुयात जक ध्यान तइ। अय् धइगु छु विकाल भोजनयात जक झी विशेष ध्यान तइ का। तर अष्टशीलय् दुने अझ मेगु निगू शील दनि नि, पञ्चशील बाहेक ला विकाल भोजन नाप खुगू जुल। अले मेगु निगू अझ दनि नि, उके छु छु दनि, बांलाक ध्यान तया बिज्याहुँ। झी अष्टशील समाधान जुया बिज्याइपिन्सं उके दु, नच्च गीत वादित विशुक दस्सन माला गन्ध विलेपन। अन च्यागू कारण दु। उके व छगू शीलय् च्याता दु का। छु छु? नच्च धयागु छु? प्याखं हुइगु, प्याखं स्वयेगु। गीत धयागु छु? म्ये हालेगु, म्ये हाःगु स्वयेगु। वादित धयागु छु? बाजागाजा थायेगु, बाजागाजा थायेगु स्वयेगु। ला नच्च गीत वादित। विशुक धाःगु छु ले? ख्याःखी यानाच्वनेगु। पासापिं नाप च्वनाः विशुक धयागु ख्याः यानाच्वनेगु। ला म्वाः मरु खँ ल्हानाः झी टाइम बिते याःगु, समय बिते। विशुक धयागु। अले दस्सन धकाः धयागु छु ले? म्वाः मरु स्वयेगु। ला पितवन खँ ला नच्च गीत वादित विशुक दस्सन। अनं लिपा माला। माला धयागु छु ले? छपिं नाम क्वखायाच्वंगु पति माला का। माला धकाः धयागु स्वांमा खः। स्वांमायात नं धाइ। ला माला धकाः धयागु छु? स्वांमा। स्वांमा ला छपिंके खने मरु, मेगु माला खने दु का। ला माला। अले गन्ध, गन्ध धयागु छु? नसा वय्केगु। ला गन्ध। विलेपन धाःगु छु ले? विलेपन धकाः धयागु समाः याःगु का। विलेपन धकाः धयागु छु ले धकाः धायेबलय् क्रिम पाउडर बुलेगु, समाः याःगु पति का। विलेपन। आः थ्व फुक्कं खँ ला, थ्व धारण यायेगु, गु थ्व च्याता दु खँ ला, थ्व धारण यायेगुलिं। ला, गु हाकनं लुमंके जिं, नच्च गीत वादित विशुक दस्सन माला गन्ध विलेपन। थ्व फुक्क धारण यायेगु जिं त्याग याये धाःगु का। आः थ्व च्याता मध्ये ग्वःगु त्याग यानातइ ले अष्टशील कयाः? फुक्कं त्याग यानागु दु भन्ते। फुक्कं त्याग यानातयागु दु ला? अय्‌जुयाः झी अष्टशील कायेबलय् ला छपिन्सं सीकातया बिज्याहुँ। आमं लुँयु अंगू न्ह्यायेगु माला खँ ला सिखः व गु छपिन्सं सिखः तयातइ नि, व सिखः क्वखायेगु ला थ्व नं छखे तये माल का। 12 बजे लिपा मनयेगु जक मखु ला। आः छपिंके दु ला कि मरु? ल्हातिइ अंगू दु ला कि मरु? सिखः माः क्वखायातयागु दु ला कि मरु? मरु भन्ते। मरु, टप जक दु का। टप नं मरु। का टप जक दु का। टप नं मरु। थ्व सीकेत जिं कनाच्वनागु हे छपिन्त। झी सीकातये माः थ्व। अय्‌जुयाः उपोषध शील कायेबलय् ला साधारण कथं जीवन यापन यायेगु। कम से कम छन्हु जक जूसां नं झी व त्याग यानाः छगू झी अभ्यास या। विकाल भोजन धकाः धयागु छगू जक मखु अष्टशीलय्, तर झी यक्व उपासक उपासिकापिन्सं अष्टशील धकाः धाल ला 12 बजे लिपा मनयेगु छगूयात जक ध्यान तयेगु। नच्च गीतलय् च्यागू दु वन, व च्यागूयात वास्ता याइ मखु। होश नं मरु व ला। आः व फुक्कं सिल कयाः नं 12 बजे लिपा मनया धकाः छगू सिल पालन यानाच्वन। अले टिभी स्वयेगु नं यानाच्वनी, म्ये न्यनेगु नं यानाच्वनी, न्हाचः छःपिं म्ये न्यनाच्वंगु खः। आः ज्ञानमाला म्ये जूगु कारणं यानाः मला, आः उकियात क्षमा दु का, हला। हला, म्ये न्यनेगु नं दु, टिभी स्वयेगु नं दु, ला, माला गन्ध नं दु, विलेपन नं दु, फुक्क दु थ्व अष्टशीलय्। ला, अय्‌जुयाः उपोसथ धाइगु का। व फुक्क, ला, व्रत च्वनेगु, उया फुक्क त्याग याः। अनं लिपा उच्चासयना महासयना धाःगु स्यू कि मस्यू? उच्चासयना महासयना। ला, उच्चासयना महासयना धकाः धइपति थःत एकदम कम्फर्टेबल जुइपति उच्चगु आसनय् च्वनेगु, महासनय् च्वनेगु, व च्वनेगु नं जुइफु, फेतेगु नं जुइफु, द्यनेगु नं जुइफु का। व फेतेगु नं जुइफु, द्यनेगु नं जुइफु का। उच्चासयना महासयनाले। थ्व ला, आः याउँसे उच्चासयना महासयनय् फेतुना द्यना याइबलय् उच्चासयना महासयना सिल दइ मखु। थुकियात नं झी ध्यानय् सय्‌का बिज्याहुँ। ला, अय्‌जुयाः अष्टशीलय् प्यंगू विशेषता दइ। पञ्चशीलय् का नं छगू अब्रह्मचर्या वीरमणि का। कामेसु मिथ्याचारा मखु, अब्रह्मचर्या वीरमणि। कामेसु मिथ्याचारा, परपुरुष, परस्त्री नाप सम्बन्ध मतये धाःगु अर्थ जुल। अब्रह्मचर्या धकाः धायेबलय् छु ले, ब्रह्मचर्या जीवन हने। अब्रह्मचर्यात त्याग याः। अले छु ले, थः श्रीमान श्रीमती नाप नं मच्वनेगु। ला, अष्टशीलय् व छगू विशेषता जुइ। आः विकाल भोजन ला छःपिन्सं स्यसिल। नच्चगीतय् च्यागू दु, व च्यागू नं जिं विस्तार याये धुन। अनं लिपा छु, उच्चासयना महासयना। थुकियात नं झी ध्यान तयेगु का। ला, व फुक्कपाखें झी सचेत जुयाः, सतर्क जुयाः, कम से कम झी पुन्हिया दिं खुन्हु छन्हुसां झी थ्व फुक्क गुगु गृहस्थी जीवनय् च्वनेबलय् मदय्‌कं मगाःगु, फुक्कं धारण यानाच्वनेगु, फुक्कय् नं झी संलग्न जुयाच्वनेगु, व फुक्कं झी छन्हु दिनसां झी त्याग यानाः झी अभ्यास याये। झी पारमिता पुरे याये। न्हियान्हिथं याये मफुसां नं कम से कम झी थुयागु ला पुन्हिया दिनय्, उत्तमगु दिनय् झी थ्व फुक्कयात त्याग यानाः छखे तयाः झी थ्व अभ्यास याये। झी थ्व छगू पारमिता कथं पुरे याना वनी धकाः गु शील समाधान जुयात छु धाइ? उपोसथ शील धाइ का। अष्टशील धाइ का। अय्‌जुयाः अष्टशीलयात उपोसथ शील धकाः धाःगु कारण व का। बुझे जुल ला? थ्व साधारण शील मखु, उपोसथ शील का। अले व शील पालन यायेगु कारणं यानाः हे पञ्चशील पालन याइम्हय्‌सित का उपोसथ शील पालन याइम्ह च्वय्‌ला वनी। छुकिं च्वय्‌ला वनी? शीलं च्वय्‌ला वनी। बुझे जुल ला? आः जिमि भन्तेपिं बिचय् नं ला, व स्तर च्वय् थाहां वनेगु छुकिं ले धायेबलय् थ्व हे शीलं। ला सामणेरपिन्सं 10 शील सामणेर पालन याइ, 10 गू शील पालन याइ का। जिं न्हापा नं छकः कने धुन थें च्वं थ्व। पञ्चशीलय् का नं आजीव अट्ठमक शील च्वय्‌लाः का। आजीव अट्ठमक शील का नं उपोसथ अष्टशील च्वय्‌लाः का। अले उपोसथ अष्टशील का नं 10 शील च्वय्‌लाः का। अले 10 शील का नं सामणेर 10 शील च्वय्‌लाः का। अले सामणेर 10 शील का नं उपसम्पदापिन्सं समाधान जूगु शील च्वय्‌लाः का। अय्‌जुयाः भन्तेपिं बिचय् व च्वय्‌लाः वनेगु हे छगू पाखें छु ले शीलं का। ला शीलं च्वय्‌लाः वनी का। अले उपसम्पदा जुइ धुनलाय्, अले वर्षावासं च्वय्‌लावनी का। वर्षावासं थकल जूवनी का। ला शासनिक कथं कनु का। अले व्यक्ति कथं, सांसारिक कथं, धर्म कथं वनीबलय् उपसम्पदायो खँ नं मरु, सामरेरयो खँ नं मखु, सुनां बांलाक शील पालन याइ, सु बांलाक ध्यान भावनाय् लगे जुइ, सुनां विपश्यना ज्ञान वा प्रज्ञा दय्‌की, व च्वय्‌लावनी। थ्व ला, वथिं तुं हे झी गृहस्थीपिं बिचय् नं ला पञ्चशीलिस का छु, छपिन्त स्वंगु प्यंगू तरिकां काये ज्यू। पञ्चशील नं काये ज्यू, आजीव अट्ठमक शील नं काये ज्यू, अष्टशील नं काये ज्यू, दशशील नं काये ज्यू। अझ नवांग शील धकाः अलग हे दु का। व उलि प्रसिद्ध मजू का नवांग शील। ला? अय्‌जुया थ्व शीलय् यानाः प्रभेद जुल। आः थ्व अष्टशीलयो पतिं छपिन्त थुल ला, थ्व उपोषध शील का। तसकं महत्त्वपूर्ण पतिं थ्व। ला? अनं लिपा हाकनं सीका तये बिज्याहुँ, जिं न्हापा नं छपिन्त कने धुन। छपिं उपोषध शील समाधान जुया बिज्यात। आः अष्टशील नं कया बिज्यात। अले आः अष्टशील काये धुंकाः समाधान ला जुल। आः समाधान जूपतियात पवारण याये माल नि। पवारण। पवारण मयात ला आम अष्टशील ला छपिं दइ नि। बांलाक थ्व झी उपासकपिन्सं ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। अष्टशील कयाः अष्टशीलत पवारण मयासें छपिं कन्हय्‌निसें वा अलेनिसें जि अष्टशील काये धुन, आः जि अष्टशील मखुत, मला? नयेगु नं यात, म्ये हालेगु नं यात, मेगु मेगु न्हाचः कन्हु फुक्कं यात धाःसा छपिंगु शील तोडे जुइ। छाय्‌धाःसा अष्टशीलयात पवारण ला मयाःनि, व शील ला कन्टिन्यू जुयाच्वंगु दु नि। थ्व ला जिं धया। व कन्टिन्यू ला जुयाच्वंगु नि, छपिन्सं व शीलयात ला पवारण मयाःनि नि। अले पवारण मयाय्‌क व अष्टशील कयाः नं ला उकियात वास्ता मयासें छपिं व अष्टशीलत मिलय् मजुइक याःवन धुन ला छु जुइ? छपिंगु शील तोडे जुइ। बुझे जू? अय्‌जुया अष्टशील कयाः मला हाकनं दैनिक जीवनय् मेगु हे छपिं न्हापां थें वनेगु जूसा व शीलयात पवारण यायेमाः। शीलयात पवारण यायेगु छु ले कि भन्तेयो पाखें हाकनं व अष्टशीलं क्वय् क्वहां वयेत पञ्चशील कायेमानि का। यदि भन्तेपिंगु पाखें कायेगु सम्भव मरुसा कम से कम पुजा कोठाय् वनाः भगवान शास्तायाथाय् च्वनाः, मला, जि अष्टशील समाधान थ्व अवस्था तक जि कया, जिं पालन याना, मला, जिं व्यवहारय् छ्यला, आः जि अष्टशीलं जि आः पञ्चशीलय् वये धकाः हाकनं भगवान बुद्धयाथाय् च्वनाः भगवान बुद्धयात नमस्कार यानाः पञ्चशील कयाः अले हाकनं व्यवहारिक च्वं वयेगु। व शील तोडे जुइ। जिं धयागु थ्व थु, बुझ्नु? थु भन्ते। अय्‌जुया थ्व नं झी सय्‌का तये बिज्याहुँ। आः थ्व झीथाय् नेपालय् पवारण धकाः धयागु पति अनं लिपा अष्टशीलयात जिं पालन याये मखुत, आः जि पञ्चशीलय् वये धकाः पवारण याःगु थः। अन डिस्कनेक्ट याःगु थः। अष्टशीलयात अन डिस्कनेक्ट यानाः, मला, आः अष्टशील धकाः धयागु ला अन च्यागू शील पालना च्वंगु जुल नि। अन अले हाकनं क्वय् छु पञ्चशील कयाः अले सर्वसाधारण कथं झी व्यवहारय् च्वं वयेगु। उयाउ तरिकां झी शीलयात बांलाक बुझे जुयाः अय्‌नं यात धाःसा छपिंगु शील तोडे जुइ मखु। आः अष्टशील काल, अष्टशील कयाः मेगु वास्ता यस्त नं मरु, आः मेगु थःगु हे तालं मला, हाकनं व अथे यानाच्वन धाःसा ला, शील ला त्वःते जुइ, थःम्हं हे सी मखु। थ्व अय्‌सा झीथाय् थ्व नेपालय् उलि थुकियात वास्ता मरु छु। मनूतय्‌त वास्ता मरु, शील काये धकाः काइ, अष्टशील नं काइ, उपोषध शील नं काइ, ला अनं लिपा छु यायेमाः धकाः याइ मखु का। तर श्रीलंकाय् अथे मखु का। श्रीलंकाय् पुन्हिया दिनय् सुथय् 5-6 बजेनिसें बिहारय् वइ। अले बिहारय् वये धुन फुक्कं तुयु वसः पुनाः व शील कायेत हे वसः अलग हे पुना वइ का श्रीलंका। झीथें थ्व कलर कलरया वसः पुना वइ मखु, छेँय् पुनेगु वसः पुना वइ मखु, इमि तुयु वसः पुना वइ। अले तुयु वसः पुनाः गुगु अन 6 बजे ति अथे अष्टशील बी का, उपोषध शील बी। अले उपोषध अष्टशील समाधान जुयाः न्हिच्छियंकं बिहारय् च्वनी का। अले न्हिच्छियंकं बिहारय् च्वनाः सन्ध्या इलय् ला 5-6 बजे नं जुइफु, 6-7 बजे नं जुइफु का। अले 7 बजे तक वा 6 बजे तक बिहारय् न्हिच्छिं च्वनाः अले छेँय् लिहां वनीपिं फुक्कं छु याइ ले धकाः धायेबलय् अष्टशीलयात पवाः। अले पञ्चशील कयाः तिनि, अले इपिं फुक्कं छेँय् लिहां। अले अष्टशीलय् काइपिं इपिं चच्छिं नं बिहारय् च्वनी का। हलय् च्वनी का इपिं। चच्छि, मला, थौं चच्छि कयाः, मला, न्हिच्छि नं अष्टशील पालन याइ, अले चच्छि नं अष्टशील पालन याइ, अले कन्हय् सुथय् न्हापा भन्ते छम्ह अन हलय् बिज्यानाः, अले इमित पञ्चशील बियाः कन्हय् सुथय् इपिं छेँय् लिहां वनी। बुझे जु? बांलाक थुइकातयेगु विषयलय्। जिं स्यू यक्वसित थ्व बुझे मजू छु झीथाय् च्वंपिन्त। शील काये जकं धाल, तर व शील काये धुन ला छु यायेमाः धकाः यक्वसिं मस्यू का। अय्‌जुयाः जिं थ्व छत्वाःचा छपिन्त कनाच्वनागु का। आः बुझे जुल ला? जुल भन्ते। या शीलयात छगू झी गहन रूपं कायेमाः, भतिचा शीलयात उच्चगु थासय् तयाः झीसं मानय् यायेमाः। ला फुक्कं झीगु जीवन निर्णय जुइनिगु हे शीलं का। ला शीलय् प्रतिष्ठान जुयाः तिनि झीगु थ्व धर्मय् दुहां वनेगु लँ का। अय्‌जुया शील धकाः धइगु तसकं शुद्ध जुइमाः का। चाहे पञ्चशील जुइमा, चाहे अष्टशील जुइमा, चाहे उपोषध जुइ, आजीव अट्ठमक शील जुइमा। आजीव अट्ठमक शील, व छु ले धकाः धायेबलय् उके छु छु दु स्वयाले आजीव अट्ठमक, अष्टशील ला छपिं जिं धाये धुन। अले आजीव अट्ठमक शीलय् छु छु वइ धाःसा, पाणातिपाता, अदिन्नादाना, कामेसु मिच्छाचारा, मुसावाद। प्यंगू वन ला। अले पिशुना वाचा, फरुसा वाचा, सम्फप्फलाप। अनं लिपा मिच्छा आजीवा धकाः वइ का। च्यागू, च्यागू। तर व च्यागू जूसां व अष्टशील मखु का। उकेत आजीवक अट्ठमक शील धाइ का। होला, अष्टशील व आजीव अट्ठमक शील पाः का। बुझे जु? पञ्चशील, अष्टशीलय् मुसावाद छगू जक दइ, तर आजीव अट्ठमक शीलय् वचन याइगु, मला, गुगु पाप प्यंगू नं वइ का। मुसावाद, पिशुना वाचा, फरुसा वाचा, सम्फप्फलाप। थ्व प्यंगू नं दइ का। मुसावाद धइगु मखु खँ ल्हायेगु, पिशुना वाचा धइगु चुक्लि खँ ल्हायेगु, फरुसा वाचा धइगु कर्पिन्त चित्त दुखे जुइ खँ ल्हायेगु, सम्फप्फलापा धकाः धइगु म्वाः मरुगु गफ यायेगु। थ्व प्यता का। व प्यता थ्व आजीव अट्ठमक शीलय् दुस्यंकातःगु दु। अनं लिपा अले छु ले मिच्छा आजीव धकाः वइ का। छु? मिच्छा आजीवा वेरमणी सिक्खापदं। अले शीलया हिसाबं स्वयेबलय् पञ्चशीलय् का आजीव अट्ठमक शील च्वय् ला, आजीव अट्ठमक शीलय् का अष्टशील च्वय् ला। बुझे जुल ला? शीलया हिसाबं अष्टशील च्वय् लाः वनी का। आः लंकाय् थ्व फुक्कं कायेगु चलन दु का। पञ्चशील कायेगु नं दु, आजीव अठमंग शील कायेगु नं दु, अष्टशील कायेगु नं दु, गृहस्थीपिन्सं नं दशशील नं काये ज्यू। झी ऋषिनी जुइपिन्सं दशशील काइ निसा दशशील काये नं ज्यू का। अले गृहस्थीपिनिगु दशशील व गुरुमांपिन्सं काइगु दशशील व झी सामरेरपिन्सं काइगु दशशील पाः का। दशशीलय् नं पाः का। थुल ला? गय् यानाः पाइ स्यू? छपिन्सं, गृहस्थीपिन्सं दशशील काइबलय् व शील छगू छगू छुटे यानाः काइ का। एरका रे छले, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। थुल ला? अय् यानाः छुटे छुटे यानाः 10गू शील नं छुटे छुटे यानाः कया बिज्याइ का। अले लास्टय् तिनि इमानि दश सिक्खापदानि समादियामि धाइ का। थ्व फुक्क दशशील जिं समाधान जुइ धाइ का। बुझे जू? थुल ला? अले सामरेरपिनिगु दशशील अथे मखु का। दशशील व हे खः, तर दशशील काइगु तरिका पाः का वसपोलपिन्सं। गय् यानाः काइ ले धाःसा वसपोलपिन्सं पाणातिपाता वेरमणी उलि जक धाइ का। अदिन्नादाना वेरमणी, अब्रह्मचर्या वेरमणी, मुसावादा वेरमणी, सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी, अन तक वनाः फुक्कं वेरमणि, वेरमणि धकाः अले 10गूगु शीलय् फुक्कं छकलाक छु धाइ ले? फुक्कं व 10गूयात नं झी सिकःमा दु नि, सिकःमा। व छगू छगू सिकःमा दइ नि। व अलग मखु, सिकःमा चाहिँ छगू नं छगूयात जोडे यानाः यंकी ला। सिकःमा हनेगु धइगु। छगू नं छगूयात जोडे, जोडे, जोडे यानाः लास्टय् व फुक्कं मा हनी का। मा हनी ने। लास्टय् जोडे यानी छगुलिं। व थें तुं हे सामरेर दशशीलय् छु याइ? न्हापां पाणातिपाता वेरमणि छगू धाइ, अदिन्नादाना वेरमणि धाइ। लास्टय् व फुक्कं जोडे यानाः सिक्खापदं समादियामि धाइ। अले सामरेर दशशील व गृहस्थीपिन्सं काइगु दशशीलय् पाः छु ले धायेबलय् छपिन्सं गु व वाक्य पुरा पुरा धयातःगु जुयाः पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि धकाः पुरा वाक्य तयागु दु नि। अय्‌जुयाः व दशशील छगू छगू छुटे जू का। व छुटे छुटे जूगु कारणं यानाः छपिन्सं व छगू शील ला छुं नं छपिन्सं मचाय्‌क छुं नं गल्ती जुल धाःसा व 10गू मध्ये छगू शील जक त्वःते जुइ छपिन्त। मेगु नौवटा बचय् जुइ का। बुझे जुल ला? थ्व छगू शील जक त्वःते जुइ का। मेगु नौवटा बचय् जुइ का। तर सामरेर दशशील अथे मखु का। छगू शील त्वःते जुल ला 10गू नं त्वःते जुइ का। थ्व सामरेरपिन्त छगू शील त्वःते जुल ला व 10गू नं शील त्वःते जुइ। छाय्‌धाःसा व सिकःमा थें हनातःगु दु का। अले व शील त्वःते जुइ धुन ला थःम्हं जिगु शील त्वःते जुल धकाः यदि वं स्यूसा हाकनं तःधिम्ह भन्तेथाय् वनाः वं दशशील काः वनेमाः का। अले गुलिं गुलिं सामरेरपिन्सं मसीक त्वःते जुयाच्वंसा तःधिम्ह भन्ते नं व सिल धाःसा उइत हाकनं दशशील समाधान याकी का। अय्‌जुयाः गृहस्थी दशशील व प्रव्रजित दशशील पाः का। आः थुल? शीलया बारे बांलाक थुल? भन्ते, 9 व 10 शील छु छु ले? 9 नम्बर शील व 10 नम्बर शील। 9 नम्बर व 10 नम्बर शील। उच्छासेन मासेन वने धुंकाः जात रूप रजत पटिगहना वेरमणि धकाः 9 नम्बरय् वइ दु का। छु? जात, रूप, रजत, पटिगहना। वास्तवय् 10 शीलय् तिनि जिं न्हाचः धाःगु पतिं वइ का। जात रूप धकाः धइगु, थ्वगु टिभी स्वयेगु, प्याखं स्वयेगु, मला, झी नाट्य स्वयेगु, फिल्म स्वयेगु, थ्व फुक्कं स्वयेगु, व वइ का जात रूप। अले रजत धकाः धइपति लुँ, हेरा, मोती, गुलि नं छपिन्सं व मला मू वःपति गहनात व धारण याःपति नं त्याग याः धाःगु का। मला, अंगू नं जुइफु, झी छु, सिखःमाः नं जुइफु, आम टप नं जुइफु, फुक्कं उके लाइ का। 10 शीलय् वल ला तिनि लाः वइ का। व नौवटा जुल मखु ला? अले गुगु नच्चगीतवादीत दु नि, 10 शीलय् व निगू, निगू दु नि, त्वःते, झी छु, निगूइत याइ का। गय् याना याइ धाःसा, नच्चगीतवादित विशुक दस्सना वेरमणी सिक्खापदं समादियामि धाइ का। व छगू जुल। अले माला गन्ध विलेपन धारण मण्डन विभूषण ठाना वेरमणी धकाः व छगू शीलय् तयाः निगू याइ का। 10 शीलय्। थुल ला? अष्ट शीलय् दुगु नच्चगीतय् निगू याइ का। अले अन निगू याये धुन ला अष्ट शील नौवटा जुल मखु ला? व निगू याये धुन ला नौवटा जुल मखु ला? अले जात रूप रजत पटिगहना तयेबलय् अले 10गू जुइ का। बुझे जुल? बुझे मजू? ज्यू भन्ते। जिं धयागु बुझे मजू? ज्यू, ज्यू भन्ते। बुझे जू नि, ला, छुं अःपु मखु नि। अष्ट शीलय् दुगु नच्चगीतयात निगू याइ, निगू याइबलय् नौवटा जूवन। अले जात रूप रजत पटिगहना छगू तयेबलय् 10गू जुइ। उकियात 10 शील धाइ। सिल? नवांग धाइ छु ले भन्ते? नवांग धकाः धइपति जात, नवांगय् जात रूप दइ मखु थें का। भन्ते, अले थ्व जात रूप धाःगु धिबा नं थी मजू धाःगु खः। खः। धिबा, धिबा। 10 शील काये धुन ला धिबा नं थी मजू। अय्‌जुयाः सामरेरपिन्त धिबा थीकी मखु नि खास ला। नकः नकः तिनि प्रव्रजित याइपिं सामरेरपिन्त व भिक्षाटन वःसां पात्र ज्वंका छ्वइ, व ल्हातिं धिबा काय्‌के बी मखु नि। हँ? का, आः शीलया बारे छपिन्त बांलाक बुझे जुल मखु ला? बुझे जुल ला? जिं बिस्तारं कनाच्वनागु का। ला? थ्व छगू झी सीका थुइका तयेमाःगुलिं। जि खने दु ला? आः झीगु कार्यक्रमय् नं दोस्रो चरण कथं याये का। न्हाचः छपिन्सं दोस्रो सेसन कथं याः थें तुं झीगु थ्व कार्यक्रमय् नं ला, निगूगु तरिकां हे न्हाचः छपिन्त व शीलया बारे भतिचा कनागु का। उकिं नं छपिन्त यक्व ज्ञान काये दइ नि ला। मस्यू मस्यू यक्व सय्‌के सीके दइ। आः झी गुलिं गुलिं झी बिचाः यानाच्वनी, शीलया विषयलय् जुइमा, न्ह्यागु जुइमा, थः सय्‌कातःगु तरिका जक दयाच्वनी, व अनुसारं जक सियाच्वनी। गुलिं गुलिं मस्यू तरिका नं दयाच्वनी फु नि ला। अय्‌जूगु कारणं यानाः छपिन्त थ्व छत्वाःचा शीलया विषयलय् कनागु, धर्म उपदेश कने धकाः ला जिं बिचाः मयाना। थौं जिं गाक्क कने धुन ला, छपिं नं यक्व न्यने धुंकल जुइ। थौं ला धर्म उपदेश गुकी आः झी झी सकल उपासक उपासिकापिन्सं मतिइ तया बिज्याहुँ। झी भगवान शास्तां कना बिज्याःगु थ्व उत्तमगु, श्रेष्ठगु, धर्म धकाः धइगु झी सकसित तसकं हे महत्त्वपूर्ण जू। जिं बरोबर उपदेश कनेबलय् छपिन्त यक्व जोर बियाः जिं लुमंका च्वनीगु। भगवान बुद्धया धर्म धकाः धइगु अनिवार्य रूपं झीगु जीवनय् व्यवहारय् छ्यलेमाःगु धर्म। हला? व छ्यलीगु अवस्था धकाः धइगु झीत छगू ध्यान खः। अय्‌जुया छपिन्सं ध्यानया बारे गुकथं थुइकाच्वंगु जिं मस्यू, तर वास्तवय् ध्यान धकाः धइगु छु ले धाःसा धर्मयात प्र्याक्टिकलं छ्यलेगु हे ध्यान धाइ। ध्यान धइगु हे व हे का। बुझे जू? धर्मय् छ्यलेगु अवस्था। अय्‌जुयां थथे स्वयावनीबलय् झीगु दैनिक जीवनय् सुथय् दनबलय् निसें बहनी द्यंबलय् तक यदि झीसं बांलाक धर्मया बारे वाःचाय्‌का च्वने फःसा पूरा हे ध्यान खः। ध्यान, अय्‌जुया ध्यान धइगु शब्द नं झीसं थुइका बिज्याहुँ कि ध्यान धकाः धइगु मिखा तिसिना फितना च्वनेगु आसनय् च्वनाः ला मिखा तिसिना च्वनेगु त जक ध्यान मखु का। भगवान बुद्धं ध्यान धकाः धाःगु उकियात जक मखु का। ध्यान धइगु अर्थ बांलाक थुइका बिज्याहुँ, भगवान बुद्धं कना बिज्याःगु ध्यान धइगु ला फितुना मिखा तिसिना च्वनाच्वनेगु त जक ध्यान धाःगु खः हे मखु का। न्हाचः धयाथें तुं, शीलया बारे कने थें तुं थ्व ध्यान नं अथे हे जुयाच्वन झी। यक्व मनुष्यतय्‌त ध्यान धाःसा ते इमित बिचाः वइ छु ले, मिखा तिसिना फितना च्वने। 5 मिनेट ला, 10 मिनेट ला, आधा घण्टा ला, 1 घण्टा ला। मिखा तिसिना फितना च्वनेगु धाल ला ध्यान का। तर ध्यान धकाः धइगु फितुना नं ध्यान च्वने ज्यू, दना नं ध्यान च्वने ज्यू, द्यना नं ध्यान च्वने ज्यू, न्यासि वना नं ध्यान च्वने ज्यू। छपिं सतिपट्ठानय् ला व न्यनातये नि ला। थ्व प्यंगू इरियापथय् नं झी ध्यान च्वने ज्यू। व प्यंगू इरियापथ मध्ये फितुना ध्यान च्वनेगु छगू जक। बुझे जू? अय्‌जुया आः झी थुइके माःगु ध्यान धकाः धइगु फितना च्वनेगु जक मखु। छु? दना नं ध्यान च्वने ज्यू, द्यना नं ध्यान च्वने ज्यू, न्यासि वना नं ध्यान च्वने ज्यू। थ्व प्यंगू इरियापथय् नं ध्यान च्वनेत छुं हे बाधा मदु। तर, तर हे, तर दु का, तर ध्यानय् च्वने मसःपिन्त न्यासि वनाः ध्यान च्वनेगु धइगु यक्व बाधा जुइ। ध्यान च्वनेगु अभ्यास मरुपिन्त द्यनाः ध्यान च्वंगु ला याकनं न्ह्यः वइ। द्यंसां न्ह्यः वइ। बानी मरुनि। मला। उथें तुं हे ध्यान च्वनेगु अभ्यास मरुपिन्त दनाः ध्यान च्वने नं फइ मखु। मन एकाग्रता याये फइ मखु। अय्‌जुया थ्व प्यंगू इरियापथ मध्ये सुरुवातय् थःगु चित्त एकाग्रता यायेत दक्वसिबय् न्हापां फितुना ध्यान च्वनेगु का। मिखा तिसिना फितुना ध्यान च्वनेगु अभ्यास यायेमाःगु कारण व का। बुझे जुल? तर ध्यान धकाः धइगु फितुना जक यायेगु धाःगु मखु। बुझे जुल मंगला? सुरुवातय् फितुना हे ध्यान च्वनेगु खः। मिखा तिसि धुन ला मेगु छुं नं बाहिर आरम्मण खनी मखु, रूप खनी मखु। मला, मन चित्त एकाग्रता यायेत उकिं यक्व ग्वाहालि जुइ का। उकिं यक्व उपकार जुइ का। तर ध्यान अभ्यास दये धुंकूपिन्त फितुना जक हे ध्यान च्वनाच्वनेमाः धइगु मरु का। मिखा चाय्‌काः नं ध्यान च्वने ज्यू। ला प्यंगू इरियापथय् नं ध्यान च्वने ज्यू। व छगू जुल। अले मेगु छगू नं छपिन्त कने, सतिपट्ठानय् छगू विशेष ध्यान दु, सति सम्पजन्य ध्यान धकाः। सति सम्पजन्य ध्यान। न्हाचः जिं कनु छु ले, चतुर इरियापथ ध्यान। आः व ध्यान छु ले, सम्पजन्य ध्यान। सम्पजन्य ध्यानया विशेषता छु ले धायेबलय् 24 घण्टाय् ध्यान च्वनेमाःगु। अय्‌जूगुलिं सुथय् दनबलय् निसें बहनी न्ह्यः मवतले थ्व हरेक क्षणय् ध्यानपूर्वकं च्वनेमाः। व ला छपिन्सं स्यू जुइ नि, सम्पजन्य ध्यान स्यू ला? नःसा नयाच्वन, त्वंसा त्वनाच्वन, मला, वंसा वनाच्वन, जूसा जुयाच्वन, थःम्हं छु छु यानाच्वंगु खः, 1 सेकेन्डयात नं उखेथुखे मयासें हरेक क्षण क्षणय् थःम्हं छु छु यानाच्वनागु खः, व फुक्कयात नं वाछ्याकाच्वने। होश तयाच्वने। थुकियात छु धाइ, सति सम्पजन्य धाइ। आः छपिं आम इरियापथय् च्वनाच्वंगु दु ला? आम छपिं आसनय् च्वना दु नि। सति सम्पजन्य धइगु पति थुइका बिज्याहुँ जितः खँ ल्हाः। का, आः जिं थथे यानाः ध्यान च्वनाच्वंगु खँ ल्हातयातनि का। सति सम्पजन्य जू। ध्यान च्वच्वं च्वच्वं न्ह्यागु हे इरियापथय् जुइमा, दना जुइमा, फ्यतुना जुइमा, न्ह्यागु जुइमा, थन स्वया बिज्याहुँ बांलाक। सति सम्पजन्य धइगु छु? थ्व ल्हाः थन्थाय् च्वंगु पतिं व ल्हाः थन च्वय् यंकेगु खःसा, खः ला, थ्व चलन जुल नि थ्व। बुझे जू ला? चलन जुल नि। थन्थाय् च्वंगु ल्हाः अन च्वय् यंकेत बिना होशं थ्व थन च्वंगु ल्हाः न च्वय् यंकेगु ज्यू, न क्वय् यंकेगु ज्यू, न जवय् यंकेगु ज्यू, न खवय् यंकेगु ज्यू, बिना होशं थ्व ल्हाःयात गनं मयंके। थ्व ल्हाः छगू उखेथुखे यायेत नं होश तयेमाः। बुझे जू? आः छपिं गन ला व 1 मिनेट वा 5 मिनेट तक थन आसनय् फ्यतुइबलय् ल्हाः गन गन सनी? उखे वनी, थुखे वनी, मला ल्हाः अथे स्वनी, न्ह्यःने वनी, तुति झलंकी, हाकनं तुति थथे याइ, हाकनं उखे दनी, खवय् स्वयाच्वनी, जवय् स्वयाच्वनी, जितः स्वयाच्वनी, हाकनं व छेँय् च्वंम्हय्सित स्वयाच्वनी, उखे स्वयाच्वनी, थुखे स्वयाच्वनी। थ्व फुक्क छु ले? हरेक क्षण क्षणय् थःम्हं छु छु याइगु खः, उकियात होश तयाच्वनी। होश तयाच्वनी। धायेबलय् थुकिं छपिन्सं सीके कि ध्यानयात आरम्मण मजूगु झीगु व्यवहारय् छुं हे मदु। छपिन्सं छु यानाच्वंगु खः, व फुक्क हे ध्यानयात आरम्मण याये ज्यू। दंसां, फ्यतुसां, वंसां, द्यंसां, नःसां, त्वंसां, न्यनाच्वंसां, ज्या यानाच्वंसां, बाथरुमय् वंसां, ल्हाः स्यूसां, ख्वाः स्यूसां, ब्रस याःसां, न्ह्यागु या, व फुक्क हे छु ले? यायेमाः। ध्यानपूर्वकं यायेमाः। बुझे जू? थ्व ध्यान झी व्यवहारय् छ्यलेमाःगु पति। आनापानसति ध्यान धकाः धयागु फ्यतुनाः मिखा तिसिनाः छगू आरम्मणय् च्वनाः याःगु। आः झी उपाः धइथें तुं थ्व नं झी लुमंका बिज्याहुँ। उपाः धइथें तुं झी ध्यान च्वनेगु धकाः धाल ला छु, आनापानसति ध्यान च्वने। मला? अले आनापानसति ध्यान च्वन। व ध्यान च्वंच्वं च्वंच्वं आः गुलि तक छपिं दुहां वने फु, व जिं मस्यू। गुलिं गुलिं ला आनापानसति ध्यान च्वंच्वं च्वंच्वं हे न्ह्यः वय्‌की। कि आनापानसति ध्यान च्वंच्वं च्वंच्वं हे मन गन गन छ्वइ। अनं च्वय् थाहां वने फइ मखु। 5-10 मिनेट आनापानसति ध्यान च्वनी। जि ध्यान च्वना धाल, कन्हय् नं ध्यान च्वन, कन्हय् नं 5-10 मिनेट वयाः आनापान सति ध्यान च्वन, कन्हय् नं सिधल। हाकनं कंस नं ध्यान च्वने, कंस नं 5-10 मिनेट तक आनापान सति ध्यान च्वन, कंस नं सिधल। जिन्दगीभर हे थुलि जक आनापान सति ध्यान च्वनाच्वंसा व ध्यान गुबलें हे च्वये वने फइ मखु। जिन्दगीभर हे उलि जक हे ध्यान च्वने माली। बुझे जु? थौं नं उलि आनापान सति ध्यान च्वन, कन्हय् नं उलि 5-10 मिनेट, 15 मिनेट आनापान सति ध्यान च्वन, कंस वयाः नं हाकनं उलि 10-15 मिनेट आनापान सति ध्यान च्वन, अय् यानाः ध्यान च्वनाः थ्व ध्यान वृद्धि याये फइ मखु। थुइका कयाबिज्याहुँ, आः थ्व जिं थौं ध्यानया विषयलय् कनु, न्हिं न्हिं अभिधर्मया विषयलय् कनाच्वनु नि, आः थौं ध्यानया विषयलय् कनाच्वनु। अय्जूगु कारणं यानाः आनापान सति ध्यानयात न्हियान्हिथं वृद्धि यानावनेगु खःसा, थ्व एक्स्ट्रा ध्यानयात नं झीसं जोर बी फय्के माल। बुझे जु? प्यंगू ईर्यापथया ध्यानयात नं होश तये फय्के माल। सति सम्पजन्य ध्यानयात नं होश तये फय्के माल। व नं थःगु जीवनय् व्यवहारय् छ्यले फय्के माल। सति सम्पजन्य धइगु थुलि पावरफुल ध्यान कि, हला, व ध्यान अभ्यास याये फत ला याकनं हे झीगु प्रज्ञा वृद्धि जुइ का। याकनं हे प्रज्ञा वृद्धि जुइ झीगु। हरेक क्षण क्षणय् थःत जुइगु फुक्क हे वं वाःचाके फइ का। बुझे जु ला जिं धयागु? अय्जुयाः फ्यतुनाच्वंम्ह फ्यतू थासं दनेत होश तये माल। दंम्ह हाकनं जवः पलाः तयेत होश तये माल। जवः पलाः तःम्ह खवः पलाः तयेत होश तये माल। खवः पलाः तःम्ह हाकनं जवः पलाः तयेत होश तये माल। न्ह्यःने स्वयाच्वंम्ह खवय् स्वयेत होश तये माल। खवय् स्वयाच्वंम्ह हाकनं जवय् स्वयेत होश तये माल। ल्यूने स्वयेत होश तये माल। छःपिन्सं आः छु यायेत्यंगु खः, व फुक्कयात होश तये माल। छगू छःपिन्त उदाहरण बी। झी आः बाथरुमय् वनी। बाथरुमय् मला जवः तुति, खवः तुति, जवः तुति, खवः तुति, जवः तुति, खवः तुति धकाः होश ततं वनी। धारा चाय्‌केबलय् होश तये माल। लः छीबलय् होश तये माल। लः छीबलय् होश तये माल। लः थःगु ल्हातिइ वःगु चाय्‌के माल। व थःगु ल्हातिइ वःगु लः च्वय् हयेत होश तये माल। च्वय् हःगु लः थःगु ख्वालय् तयेबलय् होश तये माल। थःगु थ्व ख्वालय् लात धइगु होश तये माल। ख्वाः सिलिगु क्वचाल धकाः होश तये माल। व छगू ख्वाः सिलेत हरेक हरेक अवस्था, क्षण क्षणया अवस्था होश तये। थ्व अवस्थायात छु धाइ? सति सम्पजन्य। बुझे जुल? छपिं जा छपय् नयेत मला सति सम्पजन्य कथं होश तयाः नयेबलय् छु याये माल? थ्व ल्हाः दुने थ्व ल्हाः छपिंगु देमाय् यंकेगु होश तये माल। देमाय् यने धुंकाः अन व जा ल्हातिं नइगु खःसा का, जा अन थःगु पतिंचां छ्यूगु होश तये माल। तरकारी पतिंचां काःगु वाःचाय्‌के माल। फुक्कं व तरकारी कयाः दाल तयाः व वाःगु चाय्‌के माल। व वालाः ल्हातिइ पेय कथं काःगु चाय्‌के माल। व च्वय् हयेत होश तये माल। च्वय् हं हं अनं लिपा म्हुतुइ तयेत होश तये माल। म्हुतुइ दुने तल धकाः होश तये माल। म्हुतुइ दुने तये धुंकाः अनं लिपा व जायात छु याइ झीसं? वाःचाय्‌के माल। हरेक अवस्थाय् गुलि तक व वानं व न्ह्यइगु खः, कुचाकुचा जुइक टुक्रा टुक्रा जुइक व वाःचाय्‌के माल। टुक्रा टुक्रा जुइक दुने च्वंपतिं म्हुतुइ दुने घुर्क छ्वयेत होश तये माल। व जा छगू नयेबलय् उलि होश तये माल। ख्वाः छकः स्यूनिबलय् उलि होश तयेमाः। अय्‌जुयाः छपिं जिं थ्व बांलाक न्यना बिज्याहुँ। ध्यान च्वनेबलय् छपिं आधा घण्टा ध्यान च्वनेगु ला, गुलि ध्यान च्वनेगु पतिं खः, थ्व फुक्कयात वाःचाय्‌केमाः। खालि आनापानसति छगू जक मखु। आनापानसति छगू जक यानाः अभ्यास यानाच्वनां मगाः। यदि छपिं एक दिवसीय ध्यान शिविर च्वनेगु खःसा, थ्व ला पुरा हे थःगु सुथय् 8 बजेनिसें छपिं ध्यान च्वनेगु खःसा, बहनी बान्तिलि 4 बजे तक खःसा, मेगु फ्यतुनाः ध्यान च्वनेबलय् छगू आरम्भ कयाः व ध्यान च्वनेगु लिपा गुलि नं थःगु ला इरियापथय् गुलि नं जुइगु खः, थ्व सति सम्पजन्य वये हे माः। गुलि तक फु, उलि तक वाःचाय्‌के। थ्व गुलि तक वाःचाय्‌के फु, उलि तक वाःचाय्‌के माः। गुलि तक होश तये फु, उलि तक होश तये माः। थथे याना वनेबलय् छु जुइ? झीगु सति स्मृति याकनं याकनं वृद्धि जुइ का। याकनं याकनं वृद्धि जुइ। अय्‌जुयाः आनापानसति ध्यानयात थुकिं छु याइ? सपोर्ट याइ, सपोर्ट। बुझे जु? थुकिं सपोर्ट याइ का ले। अले याकनं ध्यान वृद्धि जुइ। आः झी न सति सम्पजन्ययात ध्यान दु, न इरियापथयात ध्यान दु। आः झी ध्यान छु ले? खालि फ्यतुइबलय् आनापानसति जक ध्यान छु। दना वये धुन ला छुं हे मरु। व ध्यान दना टोइलेटय् वनेत ध्यानपूर्वकं वने दु ला कि मरु झी? व ध्यान आसन दना वये धुंकाः क्वथाय् वनेत वा छुं सामान छगू काः वनेत वनीबलय् झीके होश दु ला कि मरु? मरु नि। अले झीगु लागि ध्यान धइगु छु ले? व 5-10 मिनेट फ्यतुनाः आनापानसति ध्यान च्वनेगु जक ध्यान ला? व 5-10 मिनेट भित्र आनापानसति ध्यान च्वनाः झीगु ध्यान वृद्धि जुइ ला? उन्नति जुइ ला? जिं कनाच्वनागु थुइ ला? थुइ भन्ते। बांलाक थुइका बिज्याहुँ, थौं ध्यानया विषयलय् छपिन्त कनाच्वनागु। अय्‌जुयाः झीत फ्यतुनाः ध्यान च्वनीबलय् व ध्यान याकनं याकनं वृद्धि यायेगु खःसा मेगु मेगु ध्यानया सपोर्ट नं कायेमाः। मेगु मेगु ध्यानया सपोर्ट नं कायेमाः। अय्‌जुयाः छपिन्त आः प्यंगू इरियापथया नं जिं कने धुन। आः प्यंगू इरियापथय् छु? फ्यतूसा फ्यतुना च्वना धकाः होश तये माल, दंसा दना च्वना धकाः होश तये माल, पलाः थिना वंसा पलाः थिना वना च्वना धकाः होश तये माल, दना च्वंसा दना च्वना धकाः होश तये माल, द्यंसा द्यन धकाः होश तये माल। व प्यंगू इरियापथय् भित्रय् अझ गुलि झी ज्या जुयाच्वनी तिनि, व ज्या जुयाच्वनी फुक्कयात नं होश तयेगु, स्मृति तयेगु हे सति सम्पजन्य। व प्यंगू इरियापथय् दुने गुलि नं जुइगु घटनात खः, व घटनायात होश तयाच्वनेगु धइगु छु? सति सम्पजन्य। अले झी न्हाचः धयाथें तुं शील त्वःते मजू धाःथें तुं ध्यान नं त्वःते जुइ मखु। आः झी छु जुइ ले, ध्यान त्वःते जुइ स्यू ला? ध्यान भंग जुइ धइगु नि सीकि छपिन्सं। ला, ध्यान भंग जुइ धइगु पति स्यू ला कि मस्यू? ध्यान भंग जुइ थथे का, थ्व नं सीकि। न्हाचः शील त्वःते जुइ कन नि। आः ध्यान नं भंग जुइ गथे ले धायेबलय्, थन बांलाक स्वये बिज्याहुँ जिथाय् नि। बांलाक। ध्यान भंग जुइ धइगु गथे जुइ धाःसा, झी ध्यान च्वनाच्वनी। आनापानसति ध्यान च्वनाच्वनी। ला, मिखा तिसिनाः आनापानसति ध्यान च्वनाच्वनी। आनापानसति ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं। आनापानसति ध्यान च्वन। ला, ध्यान ज्वजं ज्वजं एक्कासि ध्यानयात छखे तयाः झी सुरुक दना वइ। ध्यान दिकू धइगु नं होश मरु झीत। जि दिके त्यल धइगु नं होश मरु। जि दने त्यल धइगु नं होश मरु। जि दने माल धइगु नं होश मरु। ध्यान च्वना च्वना छकलाकं दन धाःसा व ध्यान भंग का। ध्यान भंग जुइगु अवस्था का। अनं लिपा आनापानसति ध्यान च्वना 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 तुति च्यान्हु च्वनावल, छकलाकं जुरुक्क मिंक तुति झलंका छ्वल का। होश हे मरु। तुति झलंके माः धइगु नं होश मरु। ला, जि थ्व तुति झलंके त्यल धइगु नं इत होश मरु। आनापानसति ध्यान च्वनाच्वंम्ह च्यान्हु च्वन धकाः छकलाक जुरुक्क मिंक अन तुति झलंका छ्वल। ध्यान भंग जुइ। अले हाकनं आः न्हूकथं कन्टिन्यू जुइमाल का ले। अय्‌जुयाः झीत थ्व ध्यानया होश मन्त ला ध्यान च्वनी, पलख जालाः भंग जुइ, हाकनं ध्यान च्वनी, हाकनं भंग जुइ, हाकनं ध्यान च्वनी, हाकनं भंग जुइ। 10 मिनेट ध्यान च्वंबलय् 10 कः मयाकं ध्यान भंग जुइ धुंकी। अय् यानाः ध्यान च्वनाः गय् यानाः अले चित्त वृद्धि जुइ ले? हरेक क्षण क्षणय् ध्यान भंग जुयाच्वंगु दु। ग्वाःचाः वये मखु। थःत होश हे मरु, ध्यान भंग जूगु धयागु। बुझे जू? अथे यानाः ध्यान ज्वना ज्वने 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 न्ह्यः वयाः ज्वने झलंक वन का। सिधल का। मला, आनापानसति नं छखे लात, होश नं छखे लात, अन छ्यं गन नु झलंक वये धुंकी। धायेबलय् ला आनापानसति ला त्वःते जुइ धुंकल। इत होश हे मरु, अन छ्यं यातापाता वनाच्वने धुंकल, म्ह गन, छ्यं गन, ल्हाः गन, इत होश, अले हाकनं न्ह्यलं चाय्‌काः छु याइ? हे, जि ला ध्यान ज्वनाच्वना, हाकनं ल्हाः गन गन वंपति, हाकनं ल्हाः न्ह्यःने याइ। ध्यान भंग जुइ धुंकल। ध्यान भंग जुइ धुंकल। न्ह्यः वये साइतय् ध्यान भंग जुइ। मन उखे थुखे वने साइतय् ध्यान भंग जुइ। थ्व शरीरया गुलि नं झीगु अंग प्रत्यंग थ्व चलन जुइ साइतय् ध्यान भंग जुइ। सति मदय्‌क, स्मृति मदय्‌क थ्व शरीरयात झीसं चलन यात धाःसा व ध्यान भंग जुइ। आः स्वयाबिज्याहुँ, 10 मिनेट ध्यान च्वंबलय् छपिंगु ध्यान ग्वःकः भंग जुल धकाः छकः स्वसा। अले छु धाइ ले? न्ह्याक्व ध्यान च्वंसां नं ध्यान वृद्धि मजू। अले वं नं थ्व धाइतिनि का, जि न्ह्याक्व ध्यान च्वंसां नं जिगु ध्यान वृद्धि मजू धयाः। आः सही तरिकां ध्यान हे मच्वंसा मिले जुइक ध्यान हे मच्वंसा ले? 5-10 मिनेट ध्यान च्वंबलय् नं 10 कः 15 कः ध्यान भंग यानाः गय् यानाः ध्यान वृद्धि जुइ ले? ला? मेपिन्त धायेत, घडी स्वयाः धायेत जकं ज्यू का, जि 15 मिनेट ध्यान च्वना, जि 20 मिनेट ध्यान च्वना, आधा घण्टा ध्यान, व आधा घण्टा ध्यान च्वंबलय् अन 15 कः नं मयाक ध्यान भंग जुइ धुंकल। अले आधा घण्टा ध्यान, अय्‌सा घडी स्वयाः धायेत जक ज्यू का, जि आधा घण्टा ध्यान च्वना धकाः। तर आधा घण्टा ध्यान च्वंबलय् ग्वःकः अन ध्यान भंग जुइ धुंकल। होश दु ला? मरु रे। न्ह्यः वःगु नं होश मरु। शरीरया अंग चलन जूगु नं होश मरु। उखें थुखें मन ब्वाँय् वंगु नं होश मरु। ला, आनापानसति ध्यान च्वनाच्वंम्हय्‌सित अन ल्हाः संगु नं होश मरु। तुति संकूगु नं होश मरु। अन स्यानावल धकाः व गुगु व उकियात व चेन याःगु नं उइत होश मरु। अय्‌जुयाः होश मदय्‌क छपिंगु आम शरीरया अंग प्रत्यंग चलन यात धकाः धाःसा ध्यान भंग जुल का। भंग जुइ ध्यान। ध्यान भंग जुइ साइतय् छपिं हाकनं न्ह्यःनिसें रिस्टार्ट जुइमाल का। आः अले गय् जुल? पलख ध्यान च्वना, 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 ध्यान भंग जुल। मचाय्‌क ध्यान भंग जुल। अले हाकनं रिस्टार्ट यायेमाल मखु ला? हाकनं ध्यान च्वना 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 पलख जुल, हाकनं ध्यान भंग जुल। हे बाबा, आः आधा घण्टा तक ध्यान च्वना छु याये धुंकल, अन 15 कः 20 कः ला ध्यान भंग जुइ धुंकल ले। अले गय् यानाः समाधि पाके जुइ ले? समय हिसाबं जक आधा घण्टा ध्यान च्वंगु का। तर व आधा घण्टा भित्र गुलि ध्यान च्वना, गुलि भंग जुल, गुलि बेहोस जुल, मला, गुलि अंग प्रत्यंग चलन जुल, मला, गुलि मचाय्क, गुलि व जुल नि, उकियात होस मदु नि। बुझे जू? बुझे जुल कि मजू? अय् जुयाः अधिष्ठान यायेगु कि ध्यान च्वनेबलय् बांलाक न्यना बिज्याहुँ थ्व। आः ध्यान निर्देशन बियाच्वंगु छपिन्त, मला। ध्यान न्ह्याबलें च्वनेत जुइमाः, आः थौं ध्यानया बारे जि कन्हु जुयाः थ्व कनाच्वना। यदि छि ध्यान आसनय् थन फ्यतुइ साय्‌ते, बांलाक लुमंका बिज्याहुँ। थ्व शरीरय् छुं अंगयात नं चलन मयायेगु। अधिष्ठान यायेगु। 15 मिनेट छपिं ध्यान च्वना बिज्यायेगु ला, आधा घण्टा ध्यान च्वना बिज्यायेगु ला, थ्व शरीरय् छुं अंगयात नं चलन मयायेगु। अधिष्ठान यायेगु। ल्हाः फितिक नं मसंकेगु। जँ फितिक नं मसंकेगु। न्हापां हे थःत गुगु अःपु आसन खः, व आसनय् च्वनेगु। आसनय् च्वनाः थ्व शरीरयात छुं हे पटक्क छुं फितिक हे मसंकुसे थः च्वनेगु। गुलि तक च्वने फु उलि तक च्वनेगु। हे अधिष्ठान याये माल। जि आधा घण्टा तक जिं न्ह्याक्व हे जितः वेदना वःसां, तुति स्याना वःसां नं जिं थ्व चलन याये मखु। जिं थ्व तुतित उखेथुखे याये नं मखु, थ्व ल्हातित उखेथुखे नं याये मखु, जिं मिखा खने नं मखु, थ्व छ्यंयात चलन याये मखु, अथे हे च्वने। पूरा हे अधिष्ठान याये। हो। अय्‌नं अधिष्ठान यानाः आनापानसति च्वने माल। ध्यान च्वच्वं च्वच्वं मं दइबलय् तुति संकेगु, ध्यान च्वच्वं मं दइबलय् ल्हाः संकेगु, ध्यान च्वच्वं च्वच्वं मं दइबलय् मिखा चाय्‌केगु, ध्यान च्वच्वं च्वच्वं मं दइबलय् उखे थुखे जँ संकेगु। अय्‌नं ध्यान च्वनाः चित्त समाधि जुइ मखु। ध्यान च्वनाः चित्त समाधि जुइ मखु। अय्‌जुयाः अधिष्ठान माःहेमाः ध्यान च्वनेत। अधिष्ठान माःहेमाः। बिना अधिष्ठान झीगु ध्यान सफल जुइ हे मखु। अय्‌जुयाः एकदम उत्साह दयेमाः, वीर्य दयेमाः, अधिष्ठान दयेमाः, ध्यान सफल यायेत, मेहनत दयेमाः। अले व छपिन्त छुटकारा नं दु, आः जिं कने का। आधा घण्टा तक फितिक्क मसंकुसे जि ध्यान च्वनेगु खः। तर ध्यान च्वच्वं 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 च्वना च्वने मफय्‌के तुति स्याना वःसा, तुति स्याना वल धाय्‌का, जँ स्याना वल धाय्‌का। मला हरेक वये फु नि, फुक्कसित नं ला छगू हे तरिकां ध्यान च्वने फइ मखु। मला सह याना सह याये मफय्‌के तुति स्याना वःसा आनापानसति ध्यानयात रोके याउ। बांलाक न्यना बिज्याहुँ नि। आनापानसति ध्यानयात रोके याउ। गन छत स्याउ खः व थासय् चित्त छ्वयेउ। चित्त छ्वयाः होशपूर्वकं, स्मृतिपूर्वकं थःगु व तुति चलन याउ। बुझे जू? होशपूर्वकं, स्मृतिपूर्वकं व तुतियात चलन याउ। गय् यानाः थःत चलन याउ खः, अःपु खः, उकियात चलन। अय् याना याःसा छपिंगु ध्यान भंग मजू। कन्टिन्यू जुया हे च्वंगु दु। आनापानसति च्वनाच्वंगु खः। आनापानसतियात रोके यानाः छपिन्सं छु तुति चलन यायेत अन होश तल। अले व ज्या सिधये धुन ला, व तुति उखे थुखे याये सिधये धुन ला, हाकनं बिस्तारं मन गन हयेउ, आनापानसतिलय् होश तये। अय् याये सल धाःसा ध्यान भंग मजू। बुझे जू? अय्‌जुयाः ध्यान भंग जुइगु गुयागु अवस्था धकाः सीका बिज्याहुँ। अय् याना यात धाःसा ध्यान भंग जुइ मखु का। व कन्टिन्यू हे जुयाच्वंगु दु। बेहोस हे मला, बेहोसं छुं नं ज्या मजू। फुक्क न्ह्यागु नं जूसा ज्या जुयाच्वंगु दु ला। का, अय्सा बांलाक थ्व लुमंका बिज्याहुँ। आः जि धाःसा बाखं कने मखु धकाः धाःसा कने माली मखु का। ला छु याये वा? न्ह्याक्व कंसां नं मगाःम्ह जि। हँ? आः थौं छुं हे कने मखु धकाः बिचाः यानाः वयागु खः। हँ? छपिं पुरा हे ध्यान तये धकाः वल। अय्सा नं आः छगू छगू जितः वल ला कने माला वयागु का। कनेगु नं छपिं नं जितः थाकु चाःसा कनाच्वँ, सही तरिका ध्यान च्वनेत, हँ? होला। अय्सा न्हाचःया शीलया बारे नं झी व छपिन्त थुइकेत हे कनाच्वनागु खः। आः थ्व ध्यान च्वनेत नं अथे हे। थ्व झी ब्याकग्राउन्ड हे सीके माल। ध्यान जक च्वने धयां जुइ मखु। अय्सा जिं न्हाचः कने ध्यान जक च्वनेगु धयागु ला न्ह्याम्हसिनं ध्यान च्वने, आसनय् फ्यतुल, मिखा तिसिल, ल्हाः तक तल, मला, मिखा तिसित ध्यान च्वंगु ला, न्ह्यः वयेकू ला, आः छु याः छु याः का। सुयाच्वनीपिन्त जक ध्यान च्वनाच्वंगु खँय् च्वं का। न्ह्यः वय्काच्वंम्ह ला ध्यान च्वनाच्वंगु खइ मखु। मला, उखें थुखें अथे यानाच्वंगु ला ध्यान च्वंगु ला खइ मखु। मला, अय्जुया मिखा तिसिना फ्यतुगु मात्रं ध्यान जुइ मखु धयागु। आः बुझे जुल ला? अय्सा ध्यान च्वनेत थ्व वातावरण मिले यायेमाः छु। झी यक्वसित थ्व, झी नेपालय् जिं यक्वसित अय्सा धायेगु, झी ध्यान धाल ला छु विपश्यना धकाः धाइ छकः। झी धाये नेपालय् जुयाच्वंगु छु ले, ध्यान धाल ला छकः विपश्यना। विपश्यना ध्यान वनेत व थासय् वयेत गुलि अभ्यास माःनि धयागु थु हे मखु। आः थन च्वंपिं ला छकः ध्यान याःसा रे विपश्यना तिनिपिं। एकदमै अःपु। हँ? मेगु मेगु ध्यान यायेत वास्ता हे मरु। इरियापथ ध्यान यायेत ला वास्ता हे मरु। चतु सम्पजन्य ध्यान यायेत वास्ता हे मरु। खालि व फ्यतुना व ध्यान च्वनेत जक वास्ता। दना वये धुन ला छुं नं मखु। अय्जुया थ्व झी गल्ती याना बिज्याये मते। आनापानसति ध्यान नाप मेगु मेगु ध्यान फुक्कं रिलेटिभ जुइ हे माः। अले तिनि व ध्यान याकनं सफल जुइ। अय्सा दंसां, फ्यतुसां, द्यंसां ध्यान योगीम्हेसिगु व ध्यान दये हे माः, होश दये हे माः। फ्यतुइबलय् जक मखु, दनीबलय् नं होश दये माः, जुइबलय् नं होश दये माः, ला, द्यनीबलय् नं होश दये माः, मतलब बाथरुमय् वनीबलय् नं होश दये माः, ख्वाः सिलीबलय् नं होश दये माः, गुलि नं होश दये माः। व होश तया हे च्वनेमाः। आः छपिं छेँय् च्वनीबलय् यानाच्वनेगु सम्भव मखु, मला। यदि ध्यानय् च्वनेगु धकाः च्वनीबलय् थ्व होश दयेमाः। व जक कनाच्वनागु जुइ। बुझे जुल ला? ध्यानय् च्वनेगु धकाः च्वनीबलय् थुकियात होश दयेमाः। का। अय्सा ध्यान सुरुवात याये नि। का, टाइम वंगु ला ध्यान च्वने धाःसा। का झीत तसकं महत्त्वपूर्ण पति भगवान बुद्धया उपदेशय् झीत दक्वसिबय् तःधंगु धकाः धइगु ध्यानया अभ्यास हे खः। हे? आः छपिं यक्व ध्यान अभ्यास दये धुंकूपिन्त जुयाः थ्व कनाच्वनागु। चाहे छपिं शंखमूलय् वनाः ध्यान अभ्यास याःपिं जुइमा, चाहे अन बुढानीलकण्ठय् झी गोयंक गुरुया ध्यान अभ्यास हे जुइमा, न्ह्यागु ध्यान जूसां झीत छुं आपत्ति मरु। फुक्कं ध्यान झी दुःखं तरे जुइत हे माःगु ध्यान खः। अय्जुयाः छपिन्सं थुइका नं बिज्याहुँ। उइगु ध्यान, थुइगु ध्यान धकाः छुटे याये माःगु नं मरु। हे? झी उकियात नां बियाच्वनी नि, गोयंक गुरुया ध्यान, शंखमूलया ध्यान, फलानाम्हेसिया ध्यान, ढिस्कम्हेसिया ध्यान धकाः। फलानाम्हेसिया ध्यान, ढिस्कम्हेसिया ध्यान धकाः द हे मरु। झी याःम्ह भगवान बुद्धया ध्यान। उइगु थुइगु ध्यान धइगु द हे मरुसा। अय्‌जुया उकियात ध्यान यायेत व नां तये हे म्वाः। व नं सीका बिज्याहुँ। ला, थ्व नांलय् छुं हे जुयाच्वन ला? मेगु हाकनं आः जितः कना वंलिसे छगू छगू वये छु याये वा। ला, व ध्यान यायेत नं व नां तये हे धुन ला? झीत छु जुइ स्यू ला? दिट्ठी, दिट्ठी दया वइ छगू। दिट्ठी दया वइ का। बुझे जू, व ध्यान यायेत नां तये हे धुन ला? आः गय् यानाः नां तइ ले? थ्व ध्यान गोयंक गुरुया ध्यान धाइ का। मला, नां तये हल नि, गोयंक गुरुया ध्यान का व। अले हाकनं मेगु छगू नां तये गन, शंखमूलया ध्यान का। शंखमूलया ध्यान गुयागु ध्यान ले? गोयंक गुरुया ध्यान गुयागु ध्यान ले? बुझे जू जिं धयो, थ्व थुइकेत कनाच्वनागु हि। ला, अय्‌जुया गोयंक गुरुया ध्यान नं भगवान बुद्धया ध्यान मखु ला? मखु? वसपोलया अलग ध्यान दु ला? वसपोलया अलग ध्यान दुसा वसपोल नं अलग बुद्ध जुइमानि का। मला, आः शंखमूलया ध्यान धकाः अलग वये जूसा अन नं अलग वये वयेमानि का। व झी सम्यक सम्बुद्धया ध्यान मखु जुइ का अय्‌सा। खः ला? अय् जुइ ला? अथे जुइ मखु हि, बांलाक अय्‌जुया ध्यान यायेत नां गां हे मते। छगू छगू तरिका दु। अय्‌जुया जि यक्वसित ध्यान च्वनीपिन्त जि थ्व यक्व, जिके नं यक्वसिया न्यनी ला, जिं नं थन ध्यान शिविर चले यानाच्वना नि। अले जिके यक्वसिके न्यं वइ, भन्ते, आखन सुमंगल विहारय् गुयागु ध्यान तयेगु ले धकाः न्यनी। सुयागु ध्यान तयेगु धकाः न्यं वइ जिके। ला, सुयागु न्यनी वइ अथे, सुयागु ध्यान तयेगु। अले जि छक्क परे जुया, सुयागु ध्यान थ्व? न्यं वइबलय्, ला, जिके प्रश्न न्यं वइ छु। आखन सुमंगल विहारय् भन्ते सुयागु ध्यान च्वयातयेगु धाइ। अले जिं उल्टा प्रश्न न्यनेगु का ले। अले छपिन्त सुयागु ध्यान माःगु ले? छपिन्त सुयागु ध्यान माःगु धाइ। मला, जिं उल्टा उइके प्रश्न न्यनेगु जिं। वं जिके न्यनी सुयागु ध्यान च्वयाच्वंगु धकाः। जिं नं उल्टा न्यनेगु, छपिन्त सुयागु ध्यान माःगु धकाः। अले जिं प्रायः सकसित धायेगु, सुयागु ध्यान धकाः जिके न्यं वये मते, उइगु ध्यान, थुइगु ध्यान धकाः सुमंगल विहारय् उयागु ध्यान मरु। सुमंगल विहारय् ध्यान तयेगु भगवान बुद्धया ध्यान। मं दःसा बिज्याहुँ। थन उइगु सुयागु ध्यान छुं हे मरु। बुझे जू? अय्‌जुया ध्यानयात नां तये हे मते। धर्मयात नां तये हल ला मेमेथें जुया वइ थें तुं ध्यानयात नं अय् यानाः नां तये हल ला व सम्प्रदाय जूवनी। व ध्यानयात नां गां तये हल ला व्यक्तिगत जूवनी। व ध्यानयात नां गां तल ला दृष्टि दया वइ, वाद दया वइ। अले छु जुइ स्यू ला? थः ध्यान च्वनाच्वंगु तरिका जक तःधं, मेपिनिगु ध्यान च्वनाच्वंगु ध्यान तःधं मजू का। आः झीत नेपालय् उयागु छगू दु नि। शंखमूलय् ध्यान च्वंवनीपिन्सं बुद्धानीलकण्ठय् ध्यान च्वंवनीपिन्त वास्ता याइ मखु, व मज्यू। बुद्धानीलकण्ठय् ध्यान च्वंवनीपिन्सं शंखमूलय् ध्यान च्वने, व मज्यू। थः ध्यान च्वंगु हे तःधं का। धायेबलय् छु जुल? ध्यानया मार्फतं छु वल? मान अभिमान वल नि, मवः? दृष्टि नं वइ, मान नं वइ, अभिमान नं वइ। छाय्? थःगु ध्यान जक तःधं। मेपिनिगु ध्यान ध्यान हे मखु। मेपिं ध्यान च्वंसां इपिं ध्यान च्वंपिं नं मखु। उयाउलिं नं झीपिं लाय् यः। बांलाक ध्यान तये बिज्याहुँ छपिं। थ्व छुकिं नं लाउन मते। झीत माःगु उइगु थुइगु ध्यान मखु। झीत माःगु छु? दुःखं तरे जुइत माःगु ध्यान। व ध्यान भगवान शास्तां झीत बांलाक कना बियातःगु दु। सुयागु नं व्यक्तिगतया शरणय् वने माःपिं हे मरु झी। होला, जिगु शरणय् नं छपिं वये म्वाः। जि ला थ्व कना जक च्वनीम्ह जुल नि। होला। व्यक्तिगतय् शरणय् वने धुन ला इमित छुं न छुं आपत्ति वये हे वइ का। अय्‌जुया सुइगु नं व्यक्तिगतयु शरणय् वनेगु मखु झी, झी शरणय् वनेगु सुइगु, सुइगु शरणय् वनेगु? भगवान बुद्धयु शरणय् वने माः झीत। उइगु थुइगु शरणय् वने माःपिं मखु। चाहे ध्यान गुरुपिं जुइमा, चाहे मेमेगु हे सम्प्रदाय जुइमा, व सम्प्रदायले व थ्व सम्प्रदाय, व थ्व थथे अथे धकाः माःगु मरु। सुनां झीत भगवान बुद्धं कना बिज्याःगु शुद्धगु धर्म स्यनेकना बिज्याइ, सुनां झीत शुद्धगु रूपं ध्यान गुरुपिन्सं झीत ध्यान निर्देशन बिया बिज्याइ, व तरिकां वनी। अन झी भगवान बुद्ध वये हे माः। बुझे जुल ला? फुक्कं भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु जुइ। नुमंगा तया बिज्याहुँ हे। छपिन्त ला तसकं मैत्री तयाः कनाच्वंगु थ्व। ला। अय्‌जुया झी फुक्कं सही तरिकां झी सीका थुइका बुझे याना वनीबलय् झीपिं बिचय् लाइ मखु का। ला। उइ चेला, थुइ चेला धकाः हाला नं च्वने मते। झी भगवान बुद्धया चेला। बुझे जु? उइ चेला, थुइ चेला, फलानाम्हय्‌सिया चेला, ढिस्काम्हय्‌सिया चेला हे मखु झीपिं। झी ला पुरा हे छु भगवान बुद्धया श्रावकपिं। जिपिं प्रव्रजित श्रावकपिं, छपिं गृहस्थी श्रावकपिं। उलि जक हे का। हो? बुझे जु ला जिं कनागु? व छम्ह छम्हय्‌सिया चेला छपिं व्यक्तिगतयु शरणय् वंपिं जुइ। भगवान बुद्धयु शरणय् मखु, व्यक्तिगतयु शरणय् वंपिं जुइ। का, अय्‌जुया व्यक्तिवादयात छखे ति, चाहे ध्यानय् जुइमा, चाहे मेमेगु जुइमा, फुक्कं ति झी वनेगु बुद्धं शरणं गच्छामि धकाः वनेगु, झी वनेगु धम्मं शरणं गच्छामि धकाः वनेगु, झी संघं शरणं गच्छामि धकाः वनेगु। अन व्यक्ति मरु, पुद्गल मरु। ला, पुद्गल मरुइबलय्, व्यक्ति मरुइबलय् सम्प्रदाय नं दइ मखु, वाद नं दइ मखु, सिद्धान्त नं दइ मखु, पुरा हे शुद्ध रूपं झीपिं वने फइ का। हे, अय्‌जुया ध्यानयात मेगु छुं हे सम्बन्ध तये मते। मेगु छुं हे तये मते। का, खालि शुद्धगु सासयात ध्यान ति, अन व उइगु थुइगु धकाः नां तये हे मते। का झी सुरुवात याये आः? ज्यू भन्ते। का, थ्व छगू छपिन्त ब्याकग्राउन्ड दयेकू हे नि। का, आः सकसिनं थःथःगु आसनय् थःत अःपुगु तरिका फ्यतुना बिज्याहुँ। दक्वसिनं न्हापा थःत अःपु तरिका। गथे अःपु? ध्यान च्वनेत थथे अथे च्वनेमाः धइगु मरु, थःत गथे अःपु अथे याना च्वने बिज्याहुँ। जिल? थःत अःपु आसनय् च्वना बिज्याहुँ। अःपु आसनय् च्वनाः शरीरयात ऋजु तया बिज्याहुँ। तप्यंक तया बिज्याहुँ। शरीरयात तप्यंक तया बिज्याहुँ। खव ल्हाः क्वय्, खव ल्हाः क्वय् जव ल्हाः तया बिज्याहुँ। बिस्तारं मिखा तिसिना बिज्याहुँ। बिस्तारं मिखा तिसिना बिज्याहुँ। आः अधिष्ठान याना बिज्याहुँ। जि ध्यान क्वमचाःतले जिं मिखा चाय्‌के नं मखु, जिगु ल्हाः तुति संके नं मखु, जि गथे च्वन अथे हे च्वनाच्वने। अधिष्ठान याना। आः बिस्तारं थःगु मन वा चित्तयात थ्व न्हासय् क्वय्, म्हुतुप्वालं च्वय्, न्हासं क्वय्, मन अन हये बिज्याहुँ। मन अन हये बिज्याहुँ। आः बिस्तारं स्वये बिज्याहुँ। झीगु मन गन दु? न्हाय्प्वालं क्वय्, म्हुतुप्वालं च्वय्। झीगु मन अन दु। गथे कि गेटय् च्वनीम्ह पालिया थें। आः अन होश तये बिज्याहुँ। स्मृति, सति, अन सति तये बिज्याहुँ। गेट पालिया थें तये बिज्याहुँ। आः बिस्तारं स्वये बिज्याहुँ। छुकियात स्वयेगु? सासयात स्वयेगु। सासयात स्वयेगु। बांलाक होश तयाः स्वये बिज्याहुँ। सास दुहां वयाच्वंगु नं दु, सास पिहां वनाच्वंगु नं दु। सास दुहां नं वनाच्वनी, सास पिहां नं वनाच्वनी। हरेक क्षण क्षणय् थ्व सास दुहां नं वनाच्वनी, थ्व सास पिहां नं वनाच्वनी। दुहां वइगु सासयात नं होशपूर्वकं स्वये बिज्याहुँ। पिहां वनीगु सासयात नं होशपूर्वकं स्वये बिज्याहुँ। सोसतो व अस्स सति, होशपूर्वकं हे सासयात दुकायेगु। सोसतो व पस्सति, होशपूर्वकं हे दुहां वःगु सासयात पिछ्वयेगु। होशपूर्वकं हे सासयात दुकायेगु, होशपूर्वकं हे सासयात पिछ्वयेगु। बिना होशं सासयात दुकायेगु नं मखु, बिना होशं सासयात पिछ्वयेगु नं मखु। पुरा हे होश, सति, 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 स्मृति। गुलि तक होश तयेगु धाःसा एक क्षणय् नं होश मदय्क पिने च्वंगु सासयात दुमकायेगु। एक क्षण नं दुने वये धुंकूगु सासयात होश मदय्क पिने मछ्वयेगु। पुरा हे होश, सति, सति, स्मृति। होशपूर्वकं हे सास दुकायेगु, होशपूर्वकं हे सास पिछ्वयेगु। पुरा हे होश तये बिज्याहुँ सासयात। मेगु छुकियात हे होश तये मते, खालि सास, सास, सास। क्षण क्षणय् सास दुहां नं वयाच्वनी, सास पिहां नं वयाच्वनी। सास दुकाइबलय् नं होशपूर्वकं हे सास दुकायेगु, होशपूर्वकं हे सास पिछ्वयेगु। एक क्षण नं बिना होशं सासयात दु नं मकायेगु, बिना होशं दुने वये धुंकूगु सासयात पिने मछ्वयेगु। सोसतो व अस्स सति, स्मृतिपूर्वकं हे सास दुकायेगु, स्मृतिपूर्वकं हे सास पिछ्वयेगु। आन अपान, आन धइगु आश्वास, अपान धइगु प्रश्वास। पुरा हे ध्यान तयाः स्वयेगु। पलख नं झीगु मन उखे थुखे मछ्वयेगु। पुरा हे ध्यान तयाः स्वयेगु। एकदम अधिष्ठान यानाः पुरा हे उके होस्ट यानाच्वनी। यदि सासय् होस तयाच्वने फत धाःसा बांलाक झीत न्ह्यः वइ मखु। न्ह्यः वये धुन ला आनापानसति पुरा हे त्वःते जुइ, ध्यान भंग हे जुइ। अय्‌जुया ध्यानयात तसकं तःधंम्ह शत्रु हे न्ह्यः वइगु, न्ह्यः वइगु। हैं? बांलाक ध्यान तये बिज्याहुँ। ध्यानया शत्रु हो। ध्यानयात भंग याइम्ह हो। मार हो। न्ह्यः वइ धइगुया अर्थ छु? होस मदइगु धाःगु। बुझे जुल ला? न्ह्यः वइ धइगु छु? होस मन्त धाःगु। अय्‌जुया पुरा हे अधिष्ठान याना बिज्याहुँ, होस तया बिज्याहुँ सासयात। होसपूर्वकं हे सास दुकाये, होसपूर्वकं हे सास पिछ्वये। पुरा उकेत ध्यान तया। माइक अफ याना बिज्याहुँ। सीगु माइक अन जुयाच्वं, सीगु माइक छकः अफ याना बिज्याहुँ। झी मिना दिदीया माइक अन जुयाच्वन। होशपूर्वकं हे सास दुकायेगु, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। सोसतो व अस्ससति, सोसतो पस्ससति। बिना होशं सास दु मकाये, बिना होशं सास पिमछ्वये। यदि झी ध्यान च्वनीबलय् सासयात वाःचाय्के मफुसा भतिचा तःसः यानाः दीर्घ सास कयाबिज्याहुँ। गथे? अय्‌नं भचा ताःहाकःक सास लालाबिज्याहुँ। गथे? अनं लिपा ताःहाकःगु सास पिछ्वयाबिज्याहुँ। हाकनं छकः ताःहाकःगु सास दुकायेगु। हाकनं ताःहाकःगु सास त्वःतेगु। तर दीर्घ समय तक थथे मयायेगु। दीर्घ समय तक ताःहाकःगु सास वा ताःहाकःगु सास पिछ्वइबलय् छाति स्याना वये फु। अय्‌जुयाः पलख निकः स्वकः यानाः अले हाकनं न्हापा गथे ध्यान च्वन खः, अथे सासयात बांलाक ध्यान तयाः होशपूर्वक हे सास दुकायेगु। होशपूर्वक हे सास पिछ्वयेगु। बिना होशं सास दुमकायेगु, बिना होशं सास पिमछ्वयेगु। पुरा हे सासयात ध्यान तयाच्वँ। बिस्तारं मिखा चाय्‌का बिज्याहुँ। बिस्तारं मिखा चाय्‌का बिज्याहुँ। आनापान सति ध्यानत रोके यानाः बिस्तारं मिखा चाय्‌का बिज्याहुँ। सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। थौं झी ध्यान च्वनागु समय मगाः ला? ध्यान च्वनेबलय् मन तसकं आनन्द जू। जितः स्वयं थःत हे फिल जू। थौं ध्यानयात समय मगात। यक्व ध्यानया विषयलय् छपिन्त कनाच्वना। अय्‌जुयाः थौं ध्यान च्वनेगु समय मगाःसा झी हाकनं छन्हु दिं झी ध्यान च्वने। कि कन्हय् मिले जूसा झी कन्हय् याये। आः थ्व बुद्ध जयन्ती नाप नापं जू जुयाः, थौं उलि जितः बिचाः वः अथे का। ध्यान च्वनेगु समय भचा मगात थें च्वं। प्रवचन पुप्पः जुल ला। अय्‌जुयाः आः समय नं यक्व वने धुंकल ला। अय्‌जूगु कारणं यानाः झी यक्व समय आः काये मखुत का। झीगु थ्व ध्यानया कार्यक्रम थनं हे क्वचाय्‌का छ्वये। सकसिनं छकः हाकनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, साधु, साधु।